ज्वजलपा, जि करिश्मा मल्ल वैद्य, एमडी प्याथोलोजिस्ट। थौं झीगु देशय् कोरोना विरुद्ध ल्वायेगु भ्याक्सिन वःगु दु। छुकिं यानाः जिपिं थें याःपिं स्वास्थ्यकर्मीपिन्त अझ हौसला व ज्या यायेगु जाँगर वःगु दु। अले जिमित छु विश्वास बीगु दु धाःसा आः झीपिं अझ नं बांलाक सेवा बी फइ। सेवा गर्न सक्छौँ भन्ने। खः ला, थ्व खोप वेसाय्‌त जिपिं फुक्कसित नेपाल सरकारं न्हापांगु प्राथमिकता लय्‌लातःगु दु। अय्‌सां भतिचा ग्याःगु ला खः, थुकिं नं गय्‌गु रूप काइ धकाः। अय्‌सां थ्व न्यागू दिंनिगु अनुभवं नं जिपिन्त अझ विश्वास बीगु दु कि थ्व खोप नं बांलाक हे ज्या याइ धकाः। भ्याक्सिनले राम्रै काम गर्न सक्छ। सामान्य साइड इफेक्ट बाहेक थ्व भ्याक्सिनं मेगु तःधंगु मेजर साइड इफेक्ट चाहिँ आःतक जिमिसं मलुइकानि। उकिं यानाः नं थ्व खोपया थौं अन्तिम दिं जूसां नं दक्वसित अझै इन्करेज यानाच्वना। थ्व खोपं चाहिँ बांलाःगु हे प्रभावकारी ज्या याःगु धइगु आशा जागे जुयाच्वंगु दु। अले जिपिं दक्व स्वास्थ्यकर्मीपिन्सं चाहिँ आः लिपाया डोजया लागि उलि हे उत्साह व आशावादी जुयाः च्वनाच्वनागु दु। स्वास्थ्य, समृद्धि व सुरक्षा, कोभिड-19नं याइ रक्षा।